बलरामपुर म मुहर्रम के सेती निकाले गिस ताजिया, जेन जुलूस ह ईदगाह भाठा म होही खत्म। बलरामपुर म आज मुहर्रम के सेती ताजिया के जुलूस निकाले गिस, जेमा शामिल होने वाला मुस्लिम लड़का मन या हुसैन, या हुसैन के नारा लगात रिहिन हे। ए ताजिया ल देखे बर लइका, सियान, महिला, बच्चा, बुजुर्ग सबो झन पहिली ले सड़क किनारे इकट्ठा हो गे रिहिन। बलरामपुर जिला में मुहर्रम के जुलूस म तीर तखार के दूसर गांव के ताजिया मन ल घलो शामिल करे गिस। एखर बर मुहर्रम कमेटी के अध्यक्ष पदाधिकारी मन सबो ताजिया के नंबर लगा के ओला जुलूस में शामिल करे के व्यवस्था करिन। शहर के मुख्य मार्ग से गुजरे के बाद ये ताजिया जुलूस ह ईदगाह भाटा म पूरा होइस। एकर पहिली जुलूस के सेती ट्रैफिक ला भी दूसर-दूसर रस्ता से रवाना करे के व्यवस्था पुलिस अउ यातायात के जवान मन लगातार करत रिहिन, जेखर ले कोनो किसम के परेशानी लोगन मन ला झन होवय। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।